ह्यपां पतिः पितरो वसवस्साज्य हस्विनो मरुतो मनुः वायुर्वह्निप्रजाप्राणां प्रणकर्ता प्रभाकरः आदित्यसविता सूर्य खगपोषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानु स्वर्णरेता दिवाकरः हरिदस्वसहस्राक्षि सप्तशक्ति मरीचिमान् तिमिरोर्मदनस्सम्भु स्वष्टा मार्ताण्डां सुमान् हिरण्यगर्भशिशिरस्तवनो भास्करो रविः अग्निगर्भोदिते पुत्रः शङ्खशिशिरनासनः व्योमनादस्तमोभेदी रुग्यजुस्सामपारगः घनवृष्टिरपामित्रो विन्ध्यवीधिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्यु पिङ्गळः सर्वतापनः रविर्विश्वो महातेज रक्तसर्वोद्भवोद्भवः नक्षत्रग्रहः ताराणामभितो मदिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मनमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरये पश्चिमे गिरये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यस्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांसो आदित्याय नमो नमः नमः उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय मार्ताण्डाय नमो नमः ब्रह्मेशनाच्युतेशाय सूर्यायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमग्नाय शत्रुघ्नाय मितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय वह्नये विश्वकर्मणे नमस्तमोभिविघ्नाय रवये विलोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तथैव सृजति प्रभुः पायत्येष तवत्येष वर्षत्येष गभस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठिता एष चैवाग्निहोत्रञ्च फलं चैवाग्निहोत्रिणां वेदाश्चक्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्व एष रविः प्रभुः एवमापस्तु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन्नावसीदति राघवः पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं वदिष्यसि एवमुक्त्वा तदागस्त्यो जगामच यदागतम् एतच्छ्रुत्वा महातेज नष्टशोकोऽभवत्तथा धारयामास सुप्रीतो राघव प्रयतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वा तु परं हर्षमवाप्तवान् त्रिराचम्या शुचिर्भूत्वा धनुराधाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा युद्धाय समुपागतं सर्वयत्नेन महता वधे तस्य धृतोऽभवत् अधरविरवद निर्नीक्ष्य रामं मुदितमनः परमं प्रहृष्यमाणः निशचरपति संक्षयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्त्वरेति श्री आदित्यहृदयं सम्पूर्णम्।